काफ़ी बहादुर जेके इलाके जे बुज़दिल बोतारन गोलियुनि जो खाज बणाए क़त्ल ऐं शहीद करे छॾियो। शहीद नसरुल्लाह गडानी जी जनाज़े नमाज़ जंहिंमें लखें माण्हुनि जी शिरकत नसरुल्लाह गडानी जे जनाज़े नमाज़ में लखें माण्हुनि जी शिरकत। नाज़रीन, सिंध आवाज़ न्यूज़ के यूट्यूब ते ॾिसण लाइ मथे ॾिनल लिंक खे खोले सब्सक्राइब करियो सिंध आवाज़ न्यूज़ यूट्यूब चैनल ऐं रहो हर ख़बर खां बाख़बर।